अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी सां गॾु मां आहियां सरदार अली लाखो। सभ खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइंस ते। औरंगज़ई में सिक्योरिटी फोर्सेस जो ऑपरेशन 30 ख़ारजी मारिजी विया। सिक्योरिटी ज़रियनि मूजिब केपीके जे औरंगज़ई वारे इलाइक़े में गुझी इतला ते ऑपरेशन कयो वियो। मारिजी वियल ख़ारजी लेफ्टिनेंट कर्नल जुनेद तारिक, मेजर देब राहत ऐं 9 जवाननि जी शहादत में मुलविस हुआ। 2 ॾींहं अॻु फोर्सेस ऑपरेशन करे फितना हिंदुस्तान जे 19 दहशतगर्दनि खे अंजाम ते पहुचायो हो। DGISPR लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी अॼु पेशावर में प्रेस कॉन्फ्रेंस कंदो। इस्लामाबाद में मज़हबी तंज़ीम जे इम्कानी एहतजाज सबब सिक्योरिटी सख़्त। शहर जा दाख़िली रस्ता कंटेनर रखी बंद। शहरनि खे अच वञ में शदीद परेशानी। वफ़ाक़ी गादीअ वारे शहर में मोबाइल डेटा इंटरनेट सर्विस बि मुतासिर। उहिदे तां इस्तीफ़ा ॾींदड़ अली अमीन गंडापुर वज़ीर आला हाउस ख़ाली करे छॾियो। अली अमीन गंडापुर वज़ीर आला हाउस केपीके खां DI खान रवानो। मीडिया सां ॻाल्हाईंदे अली अमीन गंडापुर चयो आहे त वज़ीर तौरु उहिदे तां इस्तीफ़ा ॾेई चुको आहियां। हाणे जेकॾहिं बानी PTI चवंदो तॾहिं बि फ़ैसिलो वापसि न वठंदुसि। मुख़ालिफ़ सियासी कोशिशूं करे ॾिसनि। केपीके हुकूमत नथा केराए सघनि। सिंध जे घरू वज़ीर ज़ियाउल हसन नंजार चयो आहे त कराची में भत्ताखोरी संजीदा मामिलो आहे। माज़ीअ में वापारनि खे भत्ते जूं पर्चियूं मिलंदियूं हुयूं। कारोबारी माण्हुनि खे धमकियूं ॾींदड़ ख़िलाफ़ कार्रवाई थींदी। IG सिंध ऐं एडिशनल IG सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे सूबाई घरू वज़ीर वधीक चयो आहे त कराची में भत्ताखोरीअ जी इजाज़त न ॾींदासीं। वापारी बिरादरीअ खे मुकमल तहफ़ुज़ फराहम कयो वेंदो। पुलिस सां मुक़ाबलनि में 4 भत्ताखोर मारिजी विया। 3 खे ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयो वियो आहे। लियारी गैंगवार जे वसी लाखो ऐं समंद काठिवाड़ीअ जी गिरफ़्तारीअ लाइ वफ़ाक़ी घरू वज़ीर सां ॻाल्हाईंदुसि। सिंध जे अॻूणे गवर्नर इमरान इस्माइल जो सलाहकार उमेद अली जोनेजो पीपल्स पार्टी में शामिल। उमेद अली जोनेजो पारां PP लेडीज़ विंग जी सदर फरियाल तालपुर सां मुलाक़ात करे पीपल्स पार्टी में शमूलियत जो ऐलान। उमेद अली जोनेजो PTI जो टिकट होल्डर ऐं तहरीक इस्तेहकाम पार्टी जो सूबाई जनरल सेक्रेटरी रही चुको। हबवे जो नेशनल हाईवे ते रोड हादसो, 4 ॼणा फौत, 7 ज़ख़्मी। वंदर भरिसां तेज़ रफ़्तार पिकअप गाॾी टायर बस्ट थियण करे ड्राइवर जे कंट्रोल मां निकिरी कल्टी थी खाईअ में किरी पई। फौतनि जे वकास, अहसान, अली शेर ऐं इमरान तौरु सुञाणप। कराची यूनिवर्सिटी में शागिर्दियाणी पॉइंट बस जे टक्कर में फौत। महमूदुल हसन लाइब्रेरी भरिसां हादसे में शागिर्दियाणी अनीका सैयद ज़ख़्मी। इस्पताल में ज़ख़्मनि जी सट न सहंदे दम ॾिनाई। लाश ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले। पुलिस मूजिब शागिर्दियाणी पॉइंट बस मां लहंदे ई ॿी पॉइंट बस जे टक्कर में फौत थी वई। जाम नवाज़ अली वेझो 2 महीना अॻु पसंदि जो परिणो कंदड़ नारीअ जो लाश हथ क़तल जा चोॿोल। ॻोठ अली ख़ासकेली भरिसां 25 वरियनि जी आसमा जतुई जो दिलोर शाख मां लाश मिलियो। नारी 2 महीना अॻु घरां निकिरी गुलाम शबीर मस्तूई सां पसंदि जो परिणो कयो हो। जदादपुर में नौजवान मुबैना तौरु पाण खे गोलियूं हणी ख़ुदकुशी करे छॾी। सवाई रोड वारे इलाइक़े में अनिल कुमार जो घर में कमरे मां लाश मिलियो। नौजवान वाक़िए खां अॻु WhatsApp ते ख़ुदकुशी करण जो स्टेटस पिणु रखियो। लाश सिम्स इस्पताल मां ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले। घर भातियुनि में रोज़ राड़ो।